नमस्कार वेलकम टू माय यूट्यूब चैनल एडु ओडिशा मु विश्वजीत स्वागत करछु मो चैनल को। आशा करछि आपण माने समस्त बहुत भलर थिबे। देखंतु बहुत वर्ष परे 2025 रे पाकिस्तान होस्ट करथिला आईसीसी इवेंट द चैंपियंस ट्रॉफी, किंतु एहा पाकिस्तान पई बहुत बड़ ब्लेंडर साब्यस्त होइतिला। काहेकि ना भारत जीति जाइतिला एहार फाइनल, ताहा पुनी दुबई रे। तो ओवरऑल भाबे कथा हबा ए विषय रे ता पूर्व कहि रखुछि जे माने चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब करि नाहंती प्लीज कर रखंतु एभले अपडेटेड कंटेंट पाइबा पई। आ वीडियो सहित लागि रहंतु लास्ट किछिटा पेज रे मु क्वेश्चन चैंपियंस ट्रॉफी 2025 रिलेटेड रखिछि जो गुडा आपनको अपकमिंग एग्जाम पई बहुत हेल्पफुल हबो। तो प्लीज लास्ट पर्यंत देखंतु आ जानंतु कोन कोन सब क्वेश्चन अछि। देखो 19 फेब्रुआरी 2025 रे स्टार्ट होइतिला चैंपियंस ट्रॉफी कोडी ना पाकिस्तान थिला यार होस्ट कंट्री। प्रथम मैच होइतिला काहा का भितरे ना न्यूजीलैंड आ पाकिस्तान भितरे। कहबा गले फॉर्चूनेटली एही मैच को न्यूजीलैंड जीति जाइतिला 60 रन रे। पाकिस्तान रो माटी रे न्यूजीलैंड पाकिस्तान को ही हरैतिला। एही मैच चलीथिबा समय गोटे ट्रेजिक होइतिला कोन ना रचिन रविंद्र जे भारतीय वंशज रो खिलाड़ी थिले से आहत होइतिले। तांको मुंडे रे आसी गोटे बॉल लागितिला, ब्लीडिंग बहुत जोर मध्ये होइतिला। तो कहबा गले इवेंचुअली एभली अन्य मैच गुड को मध्ये खेला जाइतिला आ रिजल्ट सेही अनुसार मध्ये आसीतिला। देखो भारत पाकिस्तान जीवा संपूर्ण भाव मना कर देइतिला काहेकि ना सिक्योरिटी रीजन। भारत स्टैंड आरंभ हाइब्रिड मॉडल रे खेल हबो बोली कुआ जाइतिला, जहाको आईसीसी इजिली मानि नेतिला। फल रे भारत सब मैच खेलिथिले दुबई रे आ एथि पई पाकिस्तान को बहुत बड़ लॉस मध्ये भोगिबाकू पडिथिला। भारत प्रथम मैच थिला बांग्लादेश सहित आ ताहा भारत सहज रे जीति जाइतिला। आपण जानिथिबे सुमन गिल एई मैच रे 100 स्कोर करथिले आ भारत को देइथिले गोटे बहुत बड़ जीत। ठीक अछि। तापर डेट थिला 23 फेब्रुआरी। 23 फेब्रुआरी दिन आपण समस्त जानथिबे भारत बनाम पाकिस्तान बहुत बड़ मैच थिला। आ आपण माने जानथिबे मैच बहुत रोमांचकर होइतिला काहेकि ना पाकिस्तान 241 रन करी भारत को देइतिला कड़ा टक्कर। किंतु कोन करबा विधिर विधान के करबो आनो विराट किंग कोहली को धुआंधार बैटिंग पाकिस्तान को धराशायी कर देइतिला। विराट न केवल कमबैक करथिले 100 रन मारी निज फॉर्म को मध्ये फेरी पाइथिले। पाकिस्तान रो लगातार हार परे पाकिस्तान बाहर जाइतिला चैंपियंस ट्रॉफी रु एवं भारत एंट्री कर जाइतिला कोडी ना सेमीफाइनल रे। फल रे भारत रे मैच लाहौर रे न होई होइतिला कोडी ना दुबई रे। माने केते बड़ अनफॉर्चूनेट कथा कहलो, कंट्री होस्ट करछि कि पाकिस्तान सीए माने मुळुरु बाहर जाइछि। तापरे से मैच गुड को पुनी भारत रे जो सेमीफाइनल आ फाइनल को क्वालीफाई करला सब मैच खेला गला कोडी ना हमर दुबई रे। पाकिस्तान होस्ट कंट्री हेतिले मध्ये फाइनल आ सेमीफाइनल खेली पार नथिला, जहा फल रे ताकू बहुत बड़ हेवी लॉसेस भोगिबाकू पडिथिला। तापर डेट आसीबा मार्च 4 थिला भारत पई सबुठु बड़ चैलेंज रे दिन काहेकि ना भारत फेस करियो गेथिला काहाकू ना ऑस्ट्रेलिया को, ताहा पुनी सेमीफाइनल रे गोटे नॉकआउट मैच। जदि भारत एउडू माने कोन हारि थांदा तो घर को से दिन पळि आस्तांदा। आपण जानिथिबे ऑस्ट्रेलिया सहित जेतले मैच होय इंडिया रो केते माने आपण देखिथिबे माने जोश थाए आ गोटे डर मध्ये थाए। माने ऑस्ट्रेलिया आगे किछि भी पारे। आमे वर्ल्ड कप फाइनल मध्ये 2023 रे हारिथिले ना, तो तार बदला मध्ये गोटे टाइप रो कहिया गले भारत ई मैच रे नैथिला। मैच बहुत बड़ थिला, 264 स्कोर करथिला किए ना ऑस्ट्रेलिया। भारत को चेस करबा पड़थिला ई मैच रे। आपण माने जानि छथि विराट हेउचंदी चेस मास्टर आ भारत क्रिकेट को धुआंधार बैटिंग रे भारत ये टाइटल को मध्ये निज नाम रे करथिला। विराट कोहली को मैन ऑफ द मैच भाबे डिक्लेयर करथिले आउ आर परिणाम स्वरूप भारत पहुंच जाइथिला कोडी ना फाइनल रे। आ सेपट जदि ग्रुप बी कथा कहबा न्यूजीलैंड साउथ अफ्रीका रे मध्ये होइथिला कोन ना सेमीफाइनल मैच आ सेथुरु न्यूजीलैंड मध्ये साउथ अफ्रीका को हराई पहुंच जाइथिला फाइनल रे। तो चलंतु कथा बा फाइनल मैच विषय। डेट थिला 9 मार्च आ जहा थिला फाइनल रो दिन समस्तंकर अपेक्षार दिन थिला 9 मार्च संडे हिथिला से दिन। फाइनल मैच खेली जाइथिला न्यूजीलैंड आ भारत मध्ये रे। प्राय 251 रन रो टार्गेट न्यूजीलैंड हारिला। आरंभ रे या जेते सहज लागुथिले मध्ये सेते सहज नथिला। आपण देखिथिबे सेनो विराट कोहली कोन एते भलो बैटिंग करनथिले आ प्राय भारतीय ऊपर गोटे प्रेशर पळि आसिला। हमु गोटे मोमेंट रे लागुथिला कि ए रन हेई परिबनी। आ रोहित शर्मा कोन ना 70 रन करके आउट हेई पळिथिले। किंतु ए समस्या समाधान साधना करी भारत जीति जाइथिला ए मैच को आ ए टूर्नामेंट करथिला निजर नारे। श्रेयस आयर आउ हमर जो थिले कोन ना जो हमर पांड्यान हुंतु एमानक सब जो पारी आसिला ना एमान बहुत भलो भाबे निजको संभाळिथिले आ बहुत कंट्रोल रो सहित बैटिंग करथिले। फल रे कोन होइथिला ना भारत ए टाइटल को निज ना करथिला। आ बहु वर्षर अंतर परे भारत 2025 मसिया रो चैंपियंस ट्रॉफी विनर हेइथिला। पाकिस्तान होस्ट कंट्री हेइथिले मध्ये कोनोसी भी फलाफल पाइ नथिला, से तो नॉकआउट स्टेज रु बाहर को पळिथिला। आउ ए मैच हेइथिला कोडी ना हमर दुबई इंटरनेशनल स्टेडियम रे। तो आमे देखिबा कोन ना रोहित शर्मा थिले प्लेयर ऑफ द मैच आ रचिन रविंद्र जे न्यूजीलैंड पटु खेलुथिले से थिले प्लेयर ऑफ द टूर्नामेंट। तो यह थिला मैच रो समरी। चलंतु एमे आखि पकेबा किछि क्वेश्चन ऊपर जो क्वेश्चन गुडा निहाती भाबे हम एग्जाम रे बहुत इंपोर्टेंट हबो से क्वेश्चन गुडा डिस्कशन करिवा। तो प्रथम क्वेश्चन आछि व्हिच ऑफ द फॉलोइंग कंट्री होस्टेड द चैंपियंस ट्रॉफी 2025।
କେଉଁ ଦେଶ 2025 ମସିହାରେ ଚାମ୍पिୟନ୍ସ ଟ୍ରଫି କୁ ହୋଷ୍ଟ କରିଥିଲା ବା ଅର୍ଗାନାଇଜ କରିଥିଲା? ତ ଅପସନ ଏ ହଉଛି ଇଣ୍ଡିଆ, ଅପସନ ବି ପାକିସ୍ତାନ, ଅପସନ ସି ଶ୍ରୀଲଙ୍କା ଆଉ ଅପସନ ଡି ହଉଛି ୟୁଏଇ। ତ କଣ ହବ ସଠିକ ଆନ୍ସର? ତ ଆନ୍ସର ହଉଛି ଅପସନ ବି ପାକିସ୍ତାନ। ବୁଝିପାରିଲ? ଅପସନ ବି ପାକିସ୍ତାନ। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ ଆସୁଛି ଦେଖ, which of the following country won the title of Champions Trophy 2025? କେଉଁ କଣ୍ଟ୍ରି 2025 ର ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି ଜିତିଥିଲା? ଅପସନ ଏ ଇଣ୍ଡିଆ, ଅପସନ ବି ପାକିସ୍ତାନ, ଅପସନ ସି ଶ୍ରୀଲଙ୍କା, ଅପସନ ଡି ୟୁଏଇ। ଆନ୍ସର କଣ ହବ? ଅପସନ ଏ ଇଣ୍ଡିଆ। ତ ଇଣ୍ଡିଆ ଜିତିଥିଲା 2025 ର ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି। ତାପରେ ଆସିବା 3 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ କୁ। କ୍ୱେଶ୍ଚିନ କଣ କହିଲା ନା, କ୍ୱେଶ୍ଚିନ କହିଲା which of the following country won the title of Champions Trophy 2017? 2017 ମସିହାରେ ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି କିଏ ଜିତିଥିଲା? ତ କଣ ହବ? ଇଣ୍ଡିଆ, ପାକିସ୍ତାନ, ଶ୍ରୀଲଙ୍କା, ଆଫଗାନିସ୍ତାନ। ତ ଆନ୍ସର କଣ ହବ? ନା ପାକିସ୍ତାନ ଜିତିଥିଲା। ହେଲା। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ ଆସୁଛି which of the following country won the title of Champions Trophy 2017? ସରି ଏ କ୍ୱେଶ୍ଚିନ ଟା ଟିକେ ରିପିଟ ହେଇଯାଇଛି, ଏଇଟା ଟିକେ ସ୍କିପ କରିଦବା। ତା ପରବର୍ତ୍ତୀ ଯିବା କ୍ୱେଶ୍ଚିନ କୁ। କ୍ୱେଶ୍ଚିନ କଣ କହିଲା? ହାଉ ମେନି ମ୍ୟାଚେସ୍ ୱେଆର ପ୍ଲେଡ୍ ଇନ୍ ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି 2025? କେତେ ମ୍ୟାଚ ଖେଳା ଯାଇଥିଲା 2025 ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫିରେ? ତ କଣ ହବ? ଅପସନ ଏ 10, ଅପସନ ବି 12, ଅପସନ ସି 15, ଅପସନ ଡି 18। ତ ଆନ୍ସର କଣ ହବ? ଆନ୍ସର ହବ ଅପସନ ସି 15। ହେଲା। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ ଆସୁଛି ହାଉ ଡିଡ ଟିମ୍ କ୍ୱାଲିଫାଏ ଫର ଦ ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି 2025? କଣ କ୍ୱାଲିଫିକେସନ କ୍ରାଇଟେରିଆ ଥିଲା କି ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି 2025 ଆପଣ ଖେଳିପାରିବେ? ଆପଣ ଦେଖିଛନ୍ତି ବହୁତ କଣ୍ଟ୍ରି ଯେମିତି ଶ୍ରୀଲଙ୍କା ଖେଳି ନଥିଲା, ତ ସେମିତି ଜିମ୍ବାୱେ ମଧ୍ୟ ଖେଳି ନଥିଲା। ତ ସେମାନେ କାହିଁକି ଖେଳି ନଥିଲେ, ତାର ରିଜନ କଣ ଥିଲା? ତ କଣ ହବ? ଅପସନ ଦେଇଛି ବେସ୍ଡ ଅନ୍ ଆଇସିସି ଟି20 ରାଙ୍କିଙ୍ଗ। ଟି20 ର ରାଙ୍କିଙ୍ଗ ଅନୁସାରେ ସିଲେକ୍ସନ ହେଇଥିଲା ନା ଟପ୍ 8 ଟିମ୍ ଫ୍ରମ ଦ 2023 ୱାର୍ଲଡ କପ୍। ଆଉ 2023 ୱାର୍ଲଡ କପ୍ ର ଯୋଉ 8ଟା ଟପ୍ ଟିମ୍ ଥିଲେ ସେମାନଙ୍କ ଅନୁସାରେ ଖେଳା ଯାଇଥିଲା ନା ବେସ୍ଡ ଅନ୍ ପ୍ରିଭିୟସ୍ ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି ବା ପୂର୍ବ ଯୋଉ ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି ହେଇଥିଲା ସେ ଅନୁସାରେ ଖେଳା ହେଇଥିଲା ନା ହୋଷ୍ଟ କଣ୍ଟ୍ରି ୱିଲ୍ ସିଲେକ୍ଟ, ଯିଏ ହୋଷ୍ଟ କଣ୍ଟ୍ରି ସେ ସିଲେକ୍ଟ କରିଥିଲା। ତା ଭିତରୁ କୋଉଟା ହବ? ତା ଭିତରେ ଆନ୍ସର ହବ ଅପସନ ବି ଟପ୍ 8 ଟିମ୍ ଫ୍ରମ 2023 ୱାର୍ଲଡ କପ୍। 2023 ୱାର୍ଲଡ କପ୍ ରେ ଯୋଉ 8ଟା ଟପ୍ ଟିମ୍ ଥିଲେ ସେମାନଙ୍କ ଅନୁସାରେ ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି ଖେଳା ଯାଇଥିଲା। ଠିକ ଅଛି। ତ ଯିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ କୁ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ କହିଲା କଣ? which team made its debut in the 2025 ICC ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି? କେଉଁ କଣ୍ଟ୍ରି ତାର ଡେବ୍ୟୁଟ କରିଥିଲା ବା ପ୍ରଥମ ମ୍ୟାଚ ଷ୍ଟାର୍ଟ କରିଥିଲା ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି 2025 ରେ? ଜଲ୍ଦି ଆନ୍ସର କୁହନ୍ତୁ। ଦେଖନ୍ତୁ କଣ ହବ? ଅପସନ ଏ ଇଣ୍ଡିଆ, ଅପସନ ବି ପାକିସ୍ତାନ, ଅପସନ ସି ଶ୍ରୀଲଙ୍କା, ଅପସନ ଡି ଆଫଗାନିସ୍ତାନ। ତ ଏଇଟା ବହୁତ ସହଜ ହେଇଯିବ। ଶ୍ରୀଲଙ୍କା ତ ଖେଳି ନଥିଲା, ପାକିସ୍ତାନ ତ ପୂର୍ବ ଥର ଜିତିଥିଲା, ଇଣ୍ଡିଆ ମଧ୍ୟ ଜିତିଥିଲା। ତ ଆନ୍ସର କିଏ ହବ? ନା ଅପସନ ହବ ଡି ଆଫଗାନିସ୍ତାନ। ତ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଆଉ ଗୋଟେ ଇନଫର୍ମେସନ ଦଉଛି, ଇଣ୍ଡିଆ ହଉଛି ଗୋଟେ କଣ୍ଟ୍ରି ଯେ ସବୁଠୁ ଅଧିକ ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି ଜିତିଛି। ତ ଆକୁ ମଧ୍ୟ ଟିକେ ଦେଖିନେବେ। ତା ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ ଆଟ୍ ହ୍ୱାଟ ଷ୍ଟେଜ ପାକିସ୍ତାନ ଗଟ୍ ଏଲିମିନେଟେଡ? ତ କୋଉ ଷ୍ଟେଜ ରୁ ପାକିସ୍ତାନ ବାହାରି ଯାଇଥିଲା? ସେମିଫାଇନାଲ, ଫାଇନାଲ ନା ଗ୍ରୁପ ଷ୍ଟେଜ ନା ନନ୍ ଅଫ ଦ ଏବଭ? କୋଉଟା ହବ? ତ ଏହାର ଆନ୍ସର ହଉଛି ଅପସନ ସି ଗ୍ରୁପ ଷ୍ଟେଜ। ତ ଗ୍ରୁପ ଷ୍ଟେଜ ରୁ ହିଁ ପାକିସ୍ତାନ ବାହାରକୁ ପଳେଇଥିଲା। ହେଲା। ନକଆଉଟ ମ୍ୟାଚ ଖେଳି ନଥିଲା। ତା ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ ଦେଖିବା ହାଉ ମେନି ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟାଇଟଲ ଓନ୍ ବାଇ ଇଣ୍ଡିଆ? ତ ଇଣ୍ଡିଆ କେତେଟା ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟାଇଟଲ ଜିତିଛି? ତ ଅପସନ ହବ କଣ? 1, 2, 3 ନା 4? ତ ଆନ୍ସର କଣ ହବ? ଆନ୍ସର ହବ 3ଟା। ତ ଇଣ୍ଡିଆ ସର୍ବମୋଟ ଭାବେ 3ଟା ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି ଟାଇଟଲ ଜିତିଛି। ତା ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ ଦେଖିବା which team become the first to win the title of champions trophy? ତ କୋଉ ଦେଶ ପ୍ରଥମ ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି ଜିତିଥିଲା? କିଏ ଜିତିଥିଲା କୁହ? ଇଣ୍ଡିଆ, ପାକିସ୍ତାନ, ସାଉଥ ଆଫ୍ରିକା, ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ। ତ ଆନ୍ସର କଣ ହବ? ନା ଆନ୍ସର ହବ ସାଉଥ ଆଫ୍ରିକା। ହେଲା। who is the player of the tournament 2025 ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି? 2025 ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫିର ପ୍ଲେୟାର ଅଫ ଦ ଟୁର୍ଣ୍ଣାମେଣ୍ଟ କିଏ ହେଇଥିଲା? ଏଣ୍ଟାର ଟୁର୍ଣ୍ଣାମେଣ୍ଟରେ ବଢିଆ ପ୍ରଦର୍ଶନ କରିଥିଲା କିଏ? ବିରାଟ କୋହଲି, ମିଚେଲ ଷ୍ଟାନର, ରଚିନ ରବୀନ୍ଦ୍ରା, ରୋହିତ ଶର୍ମା। କିଏ ହବ ଆନ୍ସର? ଆନ୍ସର ହବ ରଚିନ ରବୀନ୍ଦ୍ରା। ପ୍ଲେୟାର ଅଫ ଦ ଟୁର୍ଣ୍ଣାମେଣ୍ଟ ଘୋଷଣା ହେଇଥିଲା। ଆଉ ଫାଇନାଲ ରେ ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ ଆସୁଛି ଦେଖ ହୁ ଇଜ ଦ ପ୍ଲେୟାର ଅଫ ଦ ମ୍ୟାଚ ଇନ 2024 ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି ଫାଇନାଲ? 2025 ମସିହା ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି ଫାଇନାଲ ରେ ପ୍ଲେୟାର ଅଫ ଦ ମ୍ୟାଚ କିଏ ହେଇଥିଲା? ଏ ବିରାଟ କୋହଲି, ବି ମିଚେଲ ଷ୍ଟାନର, ସି ରଚିନ ରବୀନ୍ଦ୍ରା, ଡି ରୋହିତ ଶର୍ମା। ତ କୁହ ଜଲ୍ଦି କୁହ ଆନ୍ସର। ଆନ୍ସର ହବ କିଏ? ନା ରୋହିତ ଶର୍ମା। ହେଲା। ଆଉ ଲାଷ୍ଟ ପେଜରେ ଆମେ ଆସି ପହଞ୍ଚିଲେଣି। ତ ଦିଟା କ୍ୱେଶ୍ଚିନ ଅଛି ଦେଖିଦବା। ହୁ ହୋଲ୍ଡସ ଦ ରେକର୍ଡ ଫର ଦ ହାଇଏଷ୍ଟ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ ସ୍କୋର 2025 ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି? ତ କିଏ ସବୁଠୁ ଅଧିକ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ ସ୍କୋର କରିଥିଲା ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫିରେ? ମାନେ ଗୋଟେ ମ୍ୟାଚରେ ସବୁଠୁ ଅଧିକ ଏକୁଟିଆ ସ୍କୋର କରିଥିଲା କିଏ? ବିରାଟ କୋହଲି, ମିଚେଲ ଷ୍ଟାନର, ରଚିନ ରବୀନ୍ଦ୍ର, ଇବ୍ରାହିମ ଜର୍ଦାନ। କିଏ ହବ ଜଲ୍ଦି କୁହ? କୁହ। ରଚିନ ରବୀନ୍ଦ୍ରା।
ନା କିଏ ହବ ନା ଇବ୍ରାହିମ ଜାର୍ଦନ। ଇଏ ହଉଛନ୍ତି ଆମର ଆଫଗାନିସ୍ତାନର ବୁଝିପାରିଲ ପ୍ଲେୟାର, ଆଫଗାନର ପ୍ଲେୟାର। ଆଉ ସବୁଠୁ ଅଧିକା ସ୍କୋର କରିଥିଲେ ତାଙ୍କ ନାଁରେ। କୋଉ କାହା ଏଗନେଷ୍ଟ ରେ ମନେ ପକାଅ, କାହା ଏଗନେଷ୍ଟ ରେ ଏଇଟା ତମେ କମେଣ୍ଟ ରେ କହିବ ହେଲା। ହୁ ହୋଲ୍ଡସ ଦ ବେଷ୍ଟ ବ୍ୟାଟିଂ ଆଭରେଜ 2025 ଚାମ୍ପିୟନ୍ସ ଟ୍ରଫି? ସେଇ ଆନ୍ସର ହବ ଇବ୍ରାହିମ ଜାର୍ଦାନ ହେଲା। ନାଇଁ ନାଇଁ ସରି ସରି, ଏଇଟା ଇବ୍ରାହିମ ଜାର୍ଦାନ ହବନି, ଏଇଟା ହବ କେଏଲ ରାହୁଲ। ସବୁଠୁ ବେଷ୍ଟ ଆଭରେଜ କରିଥିଲେ କିଏ ନା ଆମର କେଏଲ ରାହୁଲ ହେଲା। ଆଭରେଜ ସ୍କୋର ସବୁଠୁ ଭଲ ହୋଲ୍ଡ କରିଥିଲେ କେଏଲ ରାହୁଲ। ତ ଏତିକି ଥିଲା ଆଜିର ଭିଡିଓ, ଆଉ ଆମର ଏତିକି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ଆଉ ଯଦି ଆପଣ ମାନଙ୍କ ଭିତରେ କୌଣସି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମନକୁ ଆସିଛି ତ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ନିହାତି ଭାବେ ଜଣାନ୍ତୁ, ଆମେ ଆଗକୁ ଡିସ୍କସନ କରିବା। ତ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି, ରହୁଛି ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଦେଖା ହବା ଗୋଟେ ପୁଣି ନୂଆ ଭିଡିଓରେ ନୂଆ ଟପିକ ସହିତ, ରହୁଛି ନମସ୍କାର।